नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल म, जेमा कि आप मन ला देखे बर मिलही छत्तीसगढ़ी पिक्चर के जानकारी के कौन पिक्चर कतका कमाई करे हे, कौन सा नया पिक्चर आत हे, कौन हीरो कहाँ घूमे जात हे, व्लॉग डालत हे अउ काय करत हे, सब चीज़ के जानकारी आप मन मोर चैनल में मिलही। तो आज के वीडियो में बताना चाहत हूँ कि मन कुरैशी अउ काजल राघवानी के नया पिक्चर आत हे इश्क कयामत। पहली बार भोजपुरी कास्ट और हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी के बीच में जो कॉम्बिनेशन करके पिक्चर बनाए जात हवय, ये पिक्चर आप मन ल बताना चाहत हवं कब रिलीज होही, एकर तो अभी कोई डेट अनाउंसमेंट नहीं होय। जब भी होही आप मन ल मोर चैनल में अपडेट प्राप्त हो जाही। त ये पिक्चर के बारे में आप मन ल बताना चाहत हवं कि ये पिक्चर दो लैंग्वेज में रिलीज होने वाला है, एक तो भोजपुरी, एक तो छत्तीसगढ़ी। त आप मन ल अतका जान के खुशी होही कि अब छत्तीसगढ़ आगे बढ़त जात हे धीरे धीरे, कि अब छत्तीसगढ़ के पिक्चर सिर्फ छत्तीसगढ़ में नहीं, भोजपुरी मतलब बिहार में भी देखे जाही, और हो सकत हे आगे चल के भी बॉलीवुड इंडस्ट्री में भी शामिल हो सकत हे। ये तो अंदाजा है सिर्फ, लेकिन ये पिक्चर आत हवय काजल राघवानी और मन कुरैशी के बीच में अतका कंफर्म में हवय। आप मन ला मन पोस्टर भी दिखा दे हन, अउ आगे भी अउ देखे मिल जाही। पिक्चर के बारे में जतका कन जानकारी मिलही, जो कुछ भी जानकारी मैं दे सकत हूँ, ओतका कन आप मन ला मैं पिक्चर के बारे में जानकारी आप मन ला मोर चैनल में दहा। त आप मन से रिक्वेस्ट है कि चैनल से जुड़े रहिहा और सब्सक्राइब वगैरह करके रख ले रहिहा। अउ आप मन ला पिक्चर के बारे में मैं बताना चाहत हूँ कि पिक्चर में सुनती में आए हैं, कंफर्म तो नहीं है कि पिक्चर में अमलेश नागेश फिर से अपन दोबारा एंट्री लिही मन कुरैशी काजल राघवानी के साथ में अपन कॉमेडी तड़का दिखाए बर। कंफर्म तो नहीं होए, मतलब यूट्यूब में ऐसे अफवाह फैले हवय कि मतलब आ सकत हवय अमलेश नागेश सर। त आप मन ला अउ असने जानकारी मैं देत रहिहा, त आप मन चैनल से जुड़े रहिहा अउ सब्सक्राइब कर ले रहिहा अगर नया हवा मोर चैनल में। त वैसे नया भी रहिहा, काबर के मोर पहला वीडियो है। मोर अउ चैनल हवा यूट्यूब में, अगर आप मन ओमा भी इंटरेस्ट रखथा त आप मन जाके ओला सब्सक्राइब कर सकत हा, आर के छत्तीसगढ़ी मूवी ला, जेमा कि आप मन ला व्लॉग वीडियो देखे मिल जही और कवर सॉन्ग और ऐसे छत्तीसगढ़ी पिक्चर के जानकारी भी मिल जही आप मन ला, कॉमेडी वीडियो भी कुछ मिल जही। त आप मन देख सकत हा पोस्टर, जेमा मन कुरैशी और काजल राघवानी के पोस्टर ला, एमा कतका बेहतरीन लगत हे दोनों के दोनों कलाकार। त फिर मिलथन अपन अगले वीडियो में ऐसे कुछ खास लेकर और कुछ नया फिल्म के जानकारी के बारे में। त उम्मीद करथन चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, वीडियो लाइक करिहा, कमेंट करिहा।